हेलो दोस्त, मैं हैप्पी अपने सभिन के अपना चैनल क्विकनेस ऑफ माइंड पर स्वागत करत बानी। आज हमनी पढ़ब जा क्लास 10th भोजपुरी अध्याय 4 मतलब कि चैप्टर के नाम बा बायन। चैप्टर के नाम क्या बा? बायन। ठीक, काफ़ी इंपॉर्टेंट चैप्टर बा। ऐसे बहुत सारा क्वेश्चन पूछल गईल बा भोजपुरी में कि एग्जाम जौन भइल बा ओमे हम बहुत जल्दी प्रीवियस ईयर के जौन एग्जाम पेपर बा ओकर भी सॉल्यूशन कराएब अपने लगिन। ओके उ वीडियो के देखे खातिर चैनल के सब्सक्राइब कर ली और बेल आइकन के प्रेस कर ली। ठीक, जाने से का होई कि जब भी वीडियो अपलोड हुई अपने लाइन के का होई नोटिफिकेशन मिलत रही। ठीक बा, तो चलिए आज हमने ई जौन बायन चैप्टर बा ई चैप्टर के पूरा ऑब्जेक्टिव और सब्जेक्टिव पूरा के पूरा क्वेश्चन के करब जा। ठीक बा, तो चली फटाफट वीडियो को लाइक करी और चैनल के सब्सक्राइब करी। चली तो आज का हमनी के जौन पहला क्वेश्चन बा वस्तु प्रश्न जौन कहल जाला 1 नंबर वाला क्वेश्चन। देखी क्वेश्चन का बा बायन गद्य के कौन विद्या के रचना बा। यानी कि बायन जौन बाटे जौन ई चैप्टर बाटे एकरे का कहल जाला? निबंध कहल जाला कि कहानी कहल जाला कि रेखा चित्र कहल जाला कि संस्मरण कहल जाला। तो देखी लगी एकर हम कंप्लीट मतलब कि एक्सप्लेनेशन वीडियो भी बना चुकल बानी, फुल ई चैप्टर के पढ़ा चुकल बानी। अपने जाके चैनल पर वीडियो के देख सकत बानी। ठीक बा, चली लेकिन ई का बायन जौन हनु एगो कहानी है। कहानी है। ठीक बा, चली अब दूसरा जौन हमनी के क्वेश्चन बा ई का बा एकरा के देखी जा। बायन रचना कौना विषय पर आधारित बा। यानी कि जौन ई बायन कहानी बाटे कौन विषय पर आधारित बाटे? प्रेम पर कि गीत गवैया पर कि एड्स पर कि पति पत्नी पर। ठीक बा, तो जौन ई बायन जौन कहानी बाटे ई एड्स पर आधारित बा। का बा? एड्स के आधारित पर बा। ठीक बा, चली 3 नंबर जौन हमनी क्वेश्चन बा ओकरा के देखत बन जा। बायन कहानी के लेखक के बा कि बायन कहानी जौन बानू ई के लिखले बा। तो ई बायन कहानी के लिखले बानी विसुंदरा नंदन जी। क्या? विसुंदरा नंदन। ठीक बा, काफी इंपॉर्टेंट क्वेश्चन बा, बहुत वीवीआई क्वेश्चन बाटे 3 नंबर। ठीक बा, ए पर ध्यान देम लगी। ठीक बा, चली चौथा जौन हमनी क्वेश्चन बा कि केकरा व्यास गिरी के चर्चा गांव जवाहर में चटकारा लेके होत रहे। ठीक, माने केकर व्यास गिरी के चर्चा गांव जहार में पूरा लोग करत रहे। ठीक बा, तो जीतन व्यास के केकर आंसर जीतन व्यास के इनके पर तो आधारित बाटे ई पूरा चैप्टर। ठीक बा, चली जौन हमनी की 5 नंबर क्वेश्चन बा एकरा के देख लीजा। ठीक बा, फिर हमनी लघुतरीय क्वेश्चन जब देखब जा। ठीक बा, बायन के नायिका के हवे? बायन चैप्टर के नायिका के हवे? तो ई बायन चैप्टर के नायिका के ह सुगिया। के ह? सुगिया। ठीक बा, ई सुगिया जे बानी नु ई जीतन के पत्नी रनी। सुगिया के रहे? जीतन के पत्नी रनी यहाँ के। ठीक बा, चली अब हमनी के चालू होता लघुतरीय प्रश्न। लघुतरीय प्रश्न जौन बाटे देखी पहिल का क्वेश्चन का बा हमनी के? पहिल का क्वेश्चन बाटे ठीक बा कि हमारा लक्ष्मण के उर्मिला मिल गईल। ठीक बा, एह पंक्ति में लक्ष्मण आ उर्मिला केकरा के कहल गईल बा आ कौना दृष्टि से कहल गईल बा? ठीक बा, तो एकर आंसर का हो जाई? चलिए देखी जा हमनी एकर आंसर हो जाई कि हमारा लक्ष्मण के उर्मिला मिल गईल। ई पंक्ति में लक्ष्मण जीतन के आ उर्मिला सुगिया के कहल बा। ठीक बा, जीतन के कहल गईल लक्ष्मण और सुगिया के कहल गईल उर्मिला। देखी ऐसे कहल गईल कि जब सुगिया आ जीतन के सुमंगली होत रहे यानी कि शादी जब होत रहे तो जात बिरादर का गांव जहार के लोगों वाह वाह करके उठल रहे। कहे के मतलब जब वो लोग सुगिया के जीतन के सुमंगली होत रहे तब गांव देखी जात बिरादर तो कहबे करला मतलब कि अच्छाई तो बड़ाई तो करबे करला, लेकिन उ टाइम पर गांव जवार के लोगों वाह आह आह मतलब वाह वाह करत रहे। ठीक बा, चली अब हमनी के 7 नंबर क्वेश्चन का बाटे एकरो के देख लीजा। एड्स शरीर सबसे
पहिले केकरा के खत्म करेला, यानी एड्स जोन मानू शरीर के सबसे पहिले केकरा के खत्म करेला। तो ई क्वेश्चन के आंसर का हो जाई, देखी एड्स रोग ऐसन रोग ह जौन शरीर के सबसे पहिले रोग प्रतिरोधक क्षमता खत्म कर देला, यानी कि शरीर में जौन कोनो रोग के खिलाफ, बीमारी के खिलाफ लड़े के जौन शक्ति होला नु ओकरे के सबसे पहिले खत्म कर देला। ठीक बा, यानी शरीर के अंदर रोग के खिलाफ लड़े के जौन ताकत होला उहे खत्म हो जाला। ठीक बा, चली अगर दोस्त वीडियो अच्छा लागत होके तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन के प्रेस कर ली, अपना दोस्त सबके भी पास शेयर करी, काहे कि चैनल पर अपने लाइन के यही तरह सारा के सारा वीडियो मिलत रही भोजपुरी चैप्टर के। ठीक बा, भोजपुरी विषय के, तो अपने लाइन फटाफट चैनल के सब्सक्राइब कर ली। देखिए 8वां क्वेश्चन का बा कि एड्स कौना बीमारी से उत्पन्न होला। ई जौन एड्स जो रोग बा ई कौना बीमारी ना, जीवाणु से उत्पन्न होला, यानी कौना जीवाणु के कारण ई बीमारी फैलेला। ठीक बा, तो देखी एड्स रोग खून में, हमनी के जौन ब्लड बाटे खून बा एमे HIV नामक, कौन HIV नामक विषाणु के प्रवेश करे से उत्पन्न होला। ए पर ज्यादा ध्यान देन लगिन। ठीक बा, ऑब्जेक्टिवो में क्वेश्चन पूछल जा सकता। ठीक बा, तो कौन सा विषाणु, HIV नामक विषाणु कहाँ चल जाला, हमनी के शरीर में, तो का होला एड्स रोग हो जाला, यानी एड्स बीमारी हो जाला। ठीक बा, चले अब हमनी के दीर्घ उत्तरीय क्वेश्चन बा, एकरा के देखब जा। ठीक बा, तो हमनी के कौन क्वेश्चन बा, एड्स फैले के कौन कौन कारण होला, यानी एड्स कौना कौना कारण से फैल सकता। ठीक बा, तो चलिए एकर आंसर के फटाफट हमने देख ली जा, समझ ली जा। ठीक बा, एड्स रोग खून में HIV नामक विषाणु के प्रवेश करे से उत्पन्न होला। अभी तो ऊपर हमने पढ़ले रहनी जा कि HIV नामक का बोलला विषाणु से ई उत्पन्न होला। तो देखी, तो उ बात के तो पहले हमने लिखबे करब जा जे कथी से, कौना कारण से ई बीमारी उत्पन्न होला। तो HIV नामक का होला, जीवाणु से, विषाणु से उत्पन्न होला। देखी होला प्रदूषित सुई से, यानी दूषित सुई होके, यानी कि एक आदमी के शरीर में, एक आदमी के कोनो सुई लागल होके आ उहे सुई दूसरों के ऊपर लगा दे तो एकरो कारण से एड्स फैल सकता। अगर मान ली पहले जावना व्यक्ति के लागल होके सुई, उहे आदमी के एड्स होके अगर उहे सुई दूसर के ऊपर लगा देवल जाए तो ओकरो फैल सकता। ठीक बा, देखी एड्स ग्रसित व्यक्ति के साथ असुरक्षित संभोग से। ठीक बा, देखी माता से संतान में, यानी माता से भी संतान का बोला बाल बच्चा के उनकर बा ओकर फैल सकता। देखी माने और दूषित रक्त चढ़वावला से, अगर खराब खूनो चढ़ता तो ओहू से फैल सकता। एक आदमी से दूसरे आदमी में तेजी से प्रवेश करेला, कौन ई एड्स बीमारी बहुत तेजी से फैलेला एक आदमी से दूसरा आदमी में। कौना विषाणु के कारण होला, तो HIV विषाणु के कारण फैलेला। ए पर ज्यादा ध्यान देम लगिन। अपना जीवन साथी के अलावा दूसरे अनजान लोग से असुरक्षित सहवास से, यानी कि अपना जीवन साथी के छोड़ा करके आ दूसरा के साथ है संभोग करता नहीं तो ओकरो से फैल सकता। ठीक बा, विशेष खतरा मंडराता एड्स के। ठीक बा, देखी ई सबन से, ई जौन भी जौन अभी हमने अपने लाइन के बतैनी है जे जावना कारण से एड्स बीमारी जौन फैलेला, ऐसे का होता, विशेष खतरा मंडराता ई सब से एड्स के, तो ध्यान देम लगिन। ठीक बा, चलिए हमने के अब नेक्स्ट क्वेश्चन जौन बाटे, अगला क्वेश्चन ओके देख ली जा। अगला क्वेश्चन हमने के 10 नंबर का बा, कौन कौन चीज से एड्स के विषाणु ना फैले, यानी कौना कौना कारण से एड्स के विषाणु ना फैलेला, एकरो के देख ली जा। तो देखी
एड्स के विषाणु साथ रहे से, अगर अपने साथ रहता तो ऐसे ना फैली। देखिए साथ खाना खाए पिए से, साथ में अगर खाना खात पियत बानी तो एहू से ना फैलेला। ई हाथ मिलावे से एहू से ना फैलेला। आ कपड़ा बर्तन इस्तेमाल करे से, कपड़ो बर्तन अगर अपने एक दूसरे के इस्तेमाल करतनी ओहू से ना फैलेला। ठीक बा, चलिए अब हमनी के 11 नंबर क्वेश्चन जोन बा एकरा के देख लिए जा। ठीक बा, 11 नंबर क्वेश्चन का बा, जीतन काहे लेटल लेटल गौरैया के उजरल खोता निहारत रहे। यानी जीतन जोन रहे काहे लेटले लेटले यानी कि सुतले सुतले गौरैया के उजरल खोता के निहारत रहे। ठीक बा, चलिए एक के हमनी देख ली जा। तो देखिए आंसर का हो जाई, जीतन अपना अपराध बोध में गुमसुम आपन सुगिया से आंख ना मिला पावत रहे। यानी कि जीतन जौन बाटे सुगिया के पत्नी उ अपराध कइले रहे, ओसे का होत रहे, सुगिया से आंख ना मिलावत पावत रहे। उ चुपचाप ओकरा निहोरा माने, यानी कि जौन जौन सुगिया कहे ओकर सारा बात उ का होके माने के जीतन पर बेबस रहे। का रहे, बेबस रहे। बस सुगिया जौन जौन आदेश देवे ओकरा के पालन करत चाहे। ठीक बा, अब देखिए आगे, एकदम मौन सुन अपना भोगना भोगे पर बेबस लाचार रहे। नहीं एकदम हमेशा मौन रहे, ना कुछ बोले ना कुछ सुने, जौन भी बात सुगिया कहे ओके चुपचाप करत रहे, कहत जौन भी बात सुगिया कहे ओके। ठीक बा, चलिए अब नेक्स्ट क्वेश्चन नेक्स्ट देखिए, यही से जीतन लेटले लेटले गौरैया के उजरल खोता निहारत रहे। ठीक बा, तो अपने इनके ई वीडियो कैसन लागल, ठीक बा, एक का बोला कमेंट बॉक्स में कमेंट करके आंसर जरूर बताएं। चलिए तब तक के लिए फिर हमने मिलब जा दूसरा वीडियो में दूसरा चैप्टर के साथ में। तब तक के लिए जय हिंद, जय भारत।